नमस्कार साथियों, आप सभी का गलवात में स्वागत है। ये बहुत समय पहले के बात है। एगो छोटे गो शहर में एगो पातर सुतर गली और वहे गलिया में शांत और पुरान एगो रास्ता, ओहे रास्तावा पर एगो जूता के दुकान हले। दुकनिया के देवलिया हल्का रंग से रंगल रहे और ओकर दरवाजा के ऊपर एगो बहुत पुरान बोर्ड झूलल रहे, जेकरा पर हाथे से लिखल रहे हरि प्रसाद मोची, हाथ से बने जूते। दुकनिया भले ही छोट मोट रहे, लेकिन ओकरा में मेहनत के और विश्वास के खुशबू भरल हले। दुकनिया के भीतर में हरि प्रसाद पूरा मन से जूता बनाने में लगल रहो हले। ओकर अंगुरिया चमड़वा पर ऐसन चलो हले जैसे कोई कलाकार जैसे एकदम ब्रश चला रहलो है। ओकर दुकनिया में चारों तरफ एकदम चमड़वा के टुकरवन, रंग बिरंग के सुतवन के बड़ा बड़ा रील, हथौड़ी, मोची के सुई और बहुत सारा जूता, कोई आधा बनल हो, कोई पूरा बनल हो, पूरा एकदम छितरा रहो हले। वहाँ वो बहुत मेहनती हले, खूब मेहनत करो हले। ओकर मथवा पर पसीनवा पूरा चमकते रहो हले, लेकिन ओकर चेहरवा पर सब समय संतोष और लगन के पूरा छाप पड़ल रहो हले, जैसे ओकरा पता हले कि मेहनत कभी भी बेकार नहीं जाहे। शुरू शुरू में ओकर दुकनिया खूब चलो हले, आदमियन ओकर जुतवा पसंद भी करो हले और खरीदो भी हले। लेकिन समय के साथ साथ ऊ शहर में और भी बहुत सारा जूता के व्यापारी आवेले शुरू केलके। एकर बाद अब ई बाजार में एक तरह से प्रतियोगिता हो गले। हरि प्रसाद जे दामा पर जुतवा बिक्री करो हले, ऊ दाम पर बिक्री अब नहीं करो सको हले, काहे कि और सब दुकनियन में एकरो से कम दाम में मिलो लगले हल और यही वजह से आदमी जन एकर दुकान से जूता खरीदना धीरे धीरे कम कर दिलके हल। हरि प्रसाद फिर मजबूर होके वो अपने बनलाहा जुतवा खूब कम दाम में बेचो लगले हल और वही कम पैसा में ही ओकर संसार चलावो पड़ो हले और जितना भी बचल खुचल पैसा जमैलके हल, वो सब धीरे धीरे खत्म होबो लगले हल। यहाँ तक कि ओकर संसार चलावे खातिर ओकर घारा वाले के भी गहना जेवर बेचो पड़ले हल। अब इस समैया में हरि प्रसाद बहुत ही चिंता में पड़ गए हल। तो एकर दुख के देख के घारा वाली बोलो लगले हल कि तू चिंता काहे करो हो, सब कुछ ऊपर वाला देख रहे हैं, तू चिंता मत करा, एक दिन सब ठीक हो जीते, भगवान पर विश्वास करा, भगवान हमनी के जरूर मदद कराथिन। हरि प्रसाद सुनो तो हले, लेकिन मने मने चिंता में रहो हले। नया जूता बनावे खातिर कोई जिनिस पत्तर भी नहीं हले। एक दिन ऊ अपन हाथा से बनलाहा एक जोड़ी जूता शहर में पूरा भीड़ भाड़ वाला बाजार में लेके पहुंचले। वहां जाके देखल के पूरा भीड़ भाड़ में चारों तरफ दुकान, पूरा रंग बिरंग के दुकान, सब आदमी इधर उधर सब मोल भाव कर रहलो है। कोई बुतरवन पूरा मिठैया के दुकनिया में लाइन लगैले हो, माने पूरा कचाकच बजरिया भरल रहे। और इस सब के बीच में हरि प्रसाद वहां खड़ा रहे। वो बहुत उम्मीद से सबके देखे कि ई अदमिया आके ई जुतवा पसंद करते, लेकिन ओकरा पर अदमियन के ध्यान कमे जा रहा हल। ओकरा दने जल्दी कोई नहीं तकाबो हले। कोई कपड़ा वाला दुकान में जा रहलो तो कोई सब्जी वाला के साथ झगड़ा कर रहलो और कोई मिठाई दुकान जा रहलो, लेकिन हरि प्रसाद के जुतवा पर केकरो नजर नहीं जा रहा। बेचारा दिले दिल में बड़ी महसूस रहले हल, फिर भी वो हार नहीं मान रहा। ऐसे ही इंतजार करते करते ओकर जुतवा कोई तरह से बिक्री हो गए। ओकर जुतवा बिक्री होला के बाद वो अब अपन घरे लौटो लगले। जखने वो बजरिया से घरे देने जा लगले, तखनिए रास्तावा पर एगो कमजोर और भूखल एगो बुढ़िया पर ओकर नजरिया पड़ले। बुढ़िया बेचारी बहुत ही कमजोर और भूखिया के मारे ओकर हाथा कप रहले हल और पूरा ओकर चेहरवा एकदम मलिन रहे। हरे प्रसाद तो खुद बेचारा समस्या में रहे, लेकिन वो बुढ़िया के देख के एकर दिल में दया आ गए। वो बुढ़िया तर गेले और ओकरा ही जे कुछ भी रुपया पैसा हले, ओकरा में से कुछ पैसा ओकर हाथा में रख देलकै। वो बुढ़िया हाथा में पैसा देख के ओकर अखिया में लोरा आ गेलै। वो हाथा जोड़ के वो मने मने ओकरा आशीर्वाद देलकै और ओकर चेहरवा पर एगो संतोष के भाव अयलै। हरिप्रसाद के माना में भी बहुत शांति अयलै। ओकरा लगलै कि शायद आज दिन भर में यहे सही काम होलै। अब जखने उ घारा लौट के दोकनिया में गेलै तो उ देखलकै कि एगो कोना में चमड़ा के कुछ टुकड़ा पड़ल रहे। इतना छोटा चमड़ा के टुकड़ा रहे कि ओकरा से बस एक जोड़ी जूतवे बनावल जा सको है, वो भी साधारण जूता। वो बहुत देर तक सोचते रहले कि बिहान सवेरे ई चमड़वा के टुकड़वा से की बनावल जा सको है। वो बहुत देर तक ऐसे सोचते रहले। फिर वो की कैलकै कि वो चुपचाप चमड़वा के काट के और दोकनिया के एगो कोना में रख देलकै और घरे चले। फिर बिहान होके सवेरे सवेरे उ जब दोकनिया अयलै, तखने उ देख के पूरा एकदम अबाक हो गए कि अरे, ई की होले? जहां पर उ कल संझिया के चमड़वा के टुकड़वा काट के जहां रखलके हल, अब वहां पर इतना सुंदर एक जोड़ी जूता रखल रहे। उ जूतवा में इतना अच्छा से डिजाइन करल गेले हल कि उ अपन पूरा जिंदगी में वैसन डिजाइन के जूता नहीं देखल के हल। वो आश्चर्य और खुशी से ओकर माना पूरा भर गेलै। उ तुरंते उ एक जोड़ी जुतवा के लेके और एकदम बजरिया पहुंच गेलै। उ जुतवा के जे देखे, वहे आके पूछे, ई जुतवा के कितना दाम हो? बोल, ई कितना दाम हो? हम लेबो। हरि प्रसाद वाजिब दाम पर उ जुतवा के बेच देलकै। आवे घड़ी फेन कुछ गरीब के वहां पर कुछ पैसा दान कर देलकै और बाकी पैसवा से और फेन एगो नया चमड़ा किनलकै और फेन हरि प्रसाद दोकनिया जाके उ चमड़वा के काट के और एगो कोना में रख दे और बिहान होके सवेरे जखने जुतवा बनावे ले उ आबो हले, तब देखो हले कि वहां पर एक जोड़ी जूता, वैसने खूब सुंदर जूता रखल रहो। हरे प्रसाद के तो जीवन फेन से पटरी पर आ गेले। ऐसे ही दिन, महीना, साल तक चलते रहले। हरि प्रसाद के जीवन पूरा एकदम बदल गेले। एक दिन ओकर घारा वाली कहलकै कि ए जी, तू तो रोज चमड़वा के काट के दोकनिया में रख के चल आबो हको, त फेन ओकरा से जुतवा के बनाबो है? हरि प्रसाद कहलकै कि यह तो हमरो पता नहीं हो, इतना अच्छा जूता के बनाबो है। आज ओकरे बदौलत हमनी के जीवन पूरा बदल गेलै। तखने ओकर घरवाली कहलकै कि एक काम करा, चला आज रतिया के देखल जाए कि के आवो है, हमनी के ई जुतवा बना के जा है। तखने हरि प्रसाद कहलकै, ठीक हो, चल हमनी दुनू आज रतिया में जाके देखिए कि के इतना सुंदर सुंदर जूता बना के जा है। और फिर उ रतिया में दुनू दोकनिया में जाके एगो अलमरिया के पीछे नुका गेले और फिर कुछ घंटा के बाद में खिड़किया आस्ते आस्ते खुललै और फिर तीन गो छोटे गो बौना आदमी खिड़किया से भीतर में कूदले। तखने दुनू अलमरिया के पीछे से देखलकै कि उ तीनों के कपड़वा खूब पुरान धुरान रहे और फटल चिटल रहे और ओखनी के चेहरवा खूब मासूम रहे, लेकिन हंसमुख रहे और ओखनी तीनों खूब नितरा नितरा के कामा पर लग गए। ओखनी के अंगुरिया इतना तेज चल रहे हल कि कुछ ही देरी में बहुत ही सुंदर एक जोड़ी जूता बना देलकै। हरि प्रसाद और ओकर घारा वाली पूरा आश्चर्य से देखते रहे। और फुसफुसा के कहे, एखनी तो है तनी गो, लेकिन एखनी के दिल और मेहनत बहुत बड़ा है। और फिर बिहान होके हरिप्रसाद के घरावली कहलकै, ए जी ओखनी तीनू हमनी खातिर केतना कुछ कैलकै, हमनियों के तो ओखनी के खातिर कुछ करे के चाही। तब ओखनी दुनू मिल के एगो फैसला कैलकै कि एखनी तीनू बौनवन खातिर नया नया कपड़ा और नया जूता बनावे के चाही। और फिर पति पत्नी दुनू काम पर जुट गए। ओकर घरावली बहुत ही अच्छा से तीनू खातिर कपड़ा सी देलकै और हरिप्रसाद तनी तनी गो ओखनी के गोड़ा के नपिया के हिसाब से बढ़िया जूता बनीलकै। सब कुछ बड़े प्यार से और बड़े सम्मान के साथ वो दोनों पति पत्नी बनीलकै। और दूसर का दिन संझिया के चमड़वा के जगहवा पर ओखनी के कपड़वा और जूतवा रख देलकै और फिर दोनों नुका के देखो लगले। रतिया में जब तीनू बौनवन दोकनिया में ढुकले तखने ओखनी तीनू देखलकै नया नया कपड़ा और जूता रखल। ओखनी तीनू पूरा नाचो लगले, पूरा खुशी से झूम उठले और सब पेन पेन के नाचते नाचते दोकनिया से ओखनी सब गायब हो गले। ओखनी के खुशी में ऐसन जादू हले जैसे कोई अदृश्य आशीर्वाद ई दोकनिया के हवा में मिल गले। दूसरका दिन हरिप्रसाद जब संझिया के चमड़वा काट के चल गए हल, अब बिहान होके जब वो लौट के देखलकै तो उ चमड़वा जैसे ही रख के गेले हल वैसे ही रखाल रहे। उ रतिया के बाद से ओखनी तीनू बौनन वापस दोकनिया नहीं अइले। तखने हरिप्रसाद समझ गए कि अब ओखनी सब कभी नहीं अइते। एकर मतलब कि अब समय आ गए कि अब हमरा खुद मेहनत करो होते और अपन कलाकारी पर भरोसा रखो होते। और ये बौनवन से जैसन सिखलकै ओकर सूझबूझ कौशल उ कलाकारी के अनुभव कैलकै और ओकरे सहारा से उ फेन से जूता बनावे के शुरू कर देलकै। अब ओकर जूतवा पहले से भी ज्यादा सुंदर बनो लगलै और बेहतर क्वालिटी के बनावे लगलै। जे सब जूतवन किनो हलै उ सब आदमियन एकरा फेन से तारीफ करो लगले कि जूता बनावो है तो हरिप्रसाद बनावो है। दोकनिया फेन से रमरमा चलो लगले और दोनों पति पत्नी खुशहाल रह लगले। हरिप्रसाद अब पूरा तरह से स्वावलंबी बन गए। ओकरा पूरा विश्वास हो गए कि दूसर के मदद करे से वही मदद हमरा भविष्य में आगे बढ़ावो है। और हरिप्रसाद के ई भी पक्का विश्वास हो गए असली जगह तक पहुंचे खातिर अपन मेहनत और अपन आत्मविश्वास से ही पहुंच सकते। तो साथियों, आशा है कि ई गलवतिया तोहनी के बहुत अच्छा लगलो। मिलो हो अगला गलवात में, तब तक सुनते रहा गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।